सबका के प्रणाम बा। हम ममता चौबे और आज हम बानी अपना गार्जियन स्वरूप चाचा जी नंद कुमार चाचा जी के घरे और चाचा जी से मिल के बहुत खुशी भइल। और चाचा जी कुछ बतावल चाहते नहीं आप सबके। 18 फरवरी 2024 नगर भवन में वसुधैव कुटुंबकम परिषद ट्रस्ट द्वारा सनातन पर्व का आयोजन कल जा रहा बा। आई जाओ न्योता मिलो हमरा के न्योता में हम सम्मिलित होकर हम तमाम लोगों से कब के न्योता हम भी न्योता देते हैं जे भी जरा के भी हम जानते नहीं। आई जाओ नगर भवन में जुटल जाओ और सनातन के झंडा फहरावल जाओ या सब लोग एकजुट होकर एकजुटता के परिचय दिया जाओ। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। नगर भवन में जो ई आयोजन हो रहा बा ओमे अपने सबके आमंत्रण बा, सादर आमंत्रण बा और ई अपन सनातनी स्वाभिमान के रक्षा खातिर आयोजन बा। अपने सबसे आगे